त इमाम जाफ़र सादिक रदियल ताल फरमायो आहे त ॿ रकाता निमाज़ नफ़िल पढ़ंदो हाजत नफ़िल पढ़ंदो अच्छा पहिरीं रकात में सूरत फ़ातह पढ़ण खां पोइ टे दफ़ा कुलवल्ला शरीफ़ पढ़ंदो टे दफ़ा कुलवला शरीफ़ पढ़ण खां पोइ वरी ॿी रकात में बि सूरत फ़ातह खां पोइ टे दफ़ा कुलवला शरीफ़ पढ़ंदो पढ़ी करे वरी

रिश्तो नथो थिए कारोबार में रुकावटूं आहिनि ऐं तरक़ी नथी थिए माना उनजो हक आहे पर उनखे अॻिते जेको आहे पंहिंजो प्रोमोशन नथो ॾिनो वञे ऐं ॿियो वरी फ़ाइदो आहे जीअं को दुश्मन आहे या किथे कमकार करे थो या किथे पाड़े में रहे थो उन सां बदकलामी कई थी वञे पोइ उहो ज़हर निमाज़ खां पोइ ॾह दफ़ा मंझंदि जी निमाज़ खां पोइ ॾह दफ़ा नादर अली पढ़ंदो अवल आख़िर पढ़ंदो ऐं दुआ कंदो इनशा माण्हू जेको आहे उहो ख़ामोश रहंदो उनजी अच्छा ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे मदीने वारे साईं जा सभु आशिका आहिनि ऐं हर माण्हूअ खे हर उमत खे इहा ख़्वाहिश हूंदी आहे त मुंहिंजो आका करीम सलाह जी ज़ारत नसीबु थिए बिल्कुलु पोइ उहो छा कंदो पाक साफ़ु कपिड़ा पाईंदो ख़ुशबू लॻाईंदो ऐं अवल आख़िर सौ स दफ़ा दुरु शरीफ़ पढ़ंदो ऐं पंज सौ दफ़ा नादे अली पढ़ंदो सुभाणे लाइ पंज सौ दफ़ा नादे अली पढ़ी करे पोइ वरी निड कंदो